मुपरा रंभा रंभा कौ रंभा तब बांधवी रंभा आमे सांगो स्कूल को जाउतिले सांगो खेलुतिले सांगो बुलुतिले आउ जण करे जदी डेरी होई जाए आउ जणे गां दांडे देखि अपेक्षा करि थाए आउ गां दांडे रे सडे छेलुआरे से जो भात तिळर बास्ना तमे मते कहू नथिलो ए रंभा हमर पिला दिन धुली खेल को तमे भूली दिबनी तो मो किंतु सब भूली जाई छी ले काई भूली जाई तो ए बयस भूली दी छी एई कमिति बयस बढ़ी गला परे हमर रूपरंग सब बदल जाई छी तमे तो सेई पूर्वर रंभा नाही तमे हो तो अप्सरी रंभा पहिला को चाहो तमे पारंगना नारी सहित कथा बाबाई मु घृणा करे घृणा अरे मु तो तुमको भल पाई नथली कि विवाह करबा के प्रतिश्रुति दे नथली मन केवल गोटिए खुची जीवन रे केवल गोटिए खुची देखि रंभा बड़ी बड़ी सरल निरीह झियो होचे मोर बांधवी आ ता सहित मोर सब दुख को मु शेयर करथली हेले तमे एते तळु खसी जिवो ए कथा मु तबे विश्वास करथली ए रंभा ए अरे जेउं देहरे कोटी लावण्यवती रूप छटकुतला सेई देहटे तमे नर्तमा करिदलो एते पाठ साठ पढ़ी सारिया परे सामान्य केटा टंका पाई तम देह को बाजार बिक्री करते तमे गोटे बेश्या पालटी करो कहीं की मानिलो कौन पाई मानिलो ओ मो शब्द तुमको आगा देछे एले रंभा अरे बेश्या पराने निज देह को बिक्री करछे नारी को कहीं केबे देवी बोली संबोधन करंदनी तमरे पुण्य धन को पवित्र करी ए बीच बाजार बिक्री करते तमे सतर गोटे बेश्या पालटले पिला बेलु मारिबार अभ्यासता हमर ए जाय जायनी अरे थोड़ी घर भागी देले मारिबो आ छक्की सन खेल लिफे देले मारिबो खेल हारी गले भी मारिबो अरे आज काहे की मारिलो कोन पाई मारिलो मो शब्द तुमको आखा दीछे ना हेले रंभा आज गोटे आदेश कहूँ काली जब ए समाज हजार हजार आदेश कहना तमें गोटे ए थापटा काहे मारिली पछा मो संग मो देह को देखी समीक्षा करला एले मो हृदय को से बुझी पारिलानी हे दुनिया मते जा कहूची मो संग भी मते सैया कहू नारी त्याग विषय तमे कोण जानिछ कोण बुझिछ तमे किछि जानिनो तमे गोटे नारी ता बाप भाई घर छाड़िला परे ता परिचय बदली जाए समीनारे सखा पिंधे समीनारे सिंदूर पिंधे आ 10 मास 10 दिन गर्भ जंत्रणा सही से छुआ जन्म करे छुआ बड़ हैला परे बापर परिचय नहीं बचे नारीर परिचय गोटे पुरुष पाखरे हसी जाए से असहाय नारीटा परिस्थिति पड़ी जदि बेश्या पड़ा रेखा को देह दान करे सी पालटी जाए गोटे बेश्या राति देह कटाउवा से काम दो पुरुषटा दिन निजको सत्यवान बोलाए से असहाय नारीटा बापा माँ मरी गला परे रंभार परिचय बदली गला तो भाग्यर ऋतु चक्र अनेक पुरुष मो जीवन को आसती खेड़िकर सुख मेटे चली जाती हेले समस्त भितर हे रंभा खोजे ता पिला दिनर साथी राजेश मो संग मुझे ठीक बुझी हे असहाय बांधवी की टिके आश्रय दब छाड़ से कथा करी राजेश पिला दिन
ବର୍ଷ ଦୂଳି ଖେଳ କଥା ମୋର ଟିକେ ମନେ ପଡ଼ିଗଲା ତ ସେଇଥିପାଇଁ ମୋ ହାତଟା ତମ ଉପରକୁ ଉଠିଗଲା। ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ରାଜେଶ, ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ରାଜେଶ, ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ। আরে এতে রাতিরে কোন ছুয়াকে নেই কুয়ারে যাচ্ছ? মা পুଅ ଦି ଜଣ ବିଷ ପିଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ। মতে পাপ লাগিব। ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ମରିଗଲେ କାହାରିକୁ ପାପ ଲାଗିବନି। মতে কিন্তু পাপ লাগিব। কাহিଁକି ନା ମୋ ବାନ୍ଧବୀକୁ ମୁଁ ପାପିନୀ ସଜାଇ ଦେଇଛି। ଗୋଟିଏ କୁଶ୍ଚିତ ଶବ୍ଦ କହି ମୁଁ ତମ ହୃଦୟକୁ ଆଘାତ ଦେଇଛି। ହେ ରମ୍ଭା, ଆରେ ତମେ ଆଜି ମତେ ମାଡ଼ ମାରି ଠିକ କରିଛ ରମ୍ଭା। ତମ ମାଡ଼ର ମୋର ଦୁଷ୍ଟାମି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ହେ ରମ୍ଭା, ଏଇ ଦେଖ ରମ୍ଭା, ମୋ ଦୁଷ୍ଟାମି ପାଇଁ ମୁଁ କେମିତି ଏଠି କାନ ଧରି ବସୁଛି। ମୁଁ ତମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି, ବୁଝିବ? ତମେ ମୋ ପାଖରେ ରହିଯାଅ। କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ? ଆରେ ମୁଁ ଏ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯେ ତମେ ଏ ଘରେ ରହିଗଲେ ତମ ଛୁଆ ଆଉ ମୋ ଛୁଆ ଦିଟା ଛୁଆଙ୍କର କେବେ ମାର ଅଭାବ ରହିବନି। ତମେ ଏ ଘରେ ରହିଯାଅ ରମ୍ଭା, ରହିଯାଅ। ହେଲେ ତମ ସ୍ତ୍ରୀ? ଖାଲି ଏଇ ହାତରେ ମୁଁ ଖାଲି ମୋ ସ୍ତ୍ରୀର ଶବଦାହ କରି ଫେରିଛି। ଆରେ କାଲି ରାତିରେ ମେଡିକାଲରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଦିଟା ଜାଳ ଛୁଆ ଜନ୍ମ କରି ସାରିବା ପରେ ମତେ ଅସହାୟ କରି ମୋ ହାତ ଛାଡ଼ି ଆଣପଟିକୁ ଚାଲିଯାଇଛି। ପ୍ରଭାବ ରହିବନି। ତମେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଦେବକୀ ଆଉ ଯଶୋଦାର ଅଭିନୟ କରିବ। ରମ୍ଭା, ତମେ ରହିଯିବ। ମୁଁ ପାରିବିନି ରାଜେଶ, ମୁଁ ପାରିବିନି। ଏତେ ବଡ଼ ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ମୁଁ ଦେଇପାରିବିନି। ଆରେ ତମକୁ ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ଦେବାକୁ ହବ ରମ୍ଭା। ତିନିଟା ଛୁଆଙ୍କ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ତମକୁ ଏ ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ଦେଇ ମୋ ଘରେ ରହିବାକୁ ହବ। ପରିଚୟ ନେଇ ମୁଁ ଏଠି ରହିବି। ଆମର ସେଇ ପୁରୁଣା ପରିଚୟ। ତମେ ମୋ ବାନ୍ଧବୀ ଆଉ ମୁଁ ତୁମ ବନ୍ଧୁ। ଆଉ ପିଲାମାନେ ବଡ଼ ହେଇ ଯେତେବେଳେ ଆମ ସମ୍ପର୍କ ବିଷୟରେ ପଚାରିବେ ତମେ ତାକୁ କି ଉତ୍ତର ଦବ? ତାହେଲେ ଆମେ କୋଉ ପରିଚୟରେ ରହିବା ରମ୍ଭା? ତମ ସ୍ତ୍ରୀର ପରିଚୟ ନେଇ ରହିବ। ତମେ ମୋ ଛୁଆ ପାଇଁ ବାପର ଅଭିନୟ କରିବ ଆଉ ମୁଁ ତମ ଛୁଆ ପାଇଁ ମାର ଅଭିନୟ କରିବି। ପିଲାମାନେ ବଡ଼ ହେଲା ପରେ ଜାଣିପାରିବେନି ଯେ ଆମେ ତାଙ୍କ ବାପା ମା ନୁହନ୍ତି ବୋଲି। କାରଣ ପିଲାମାନେ ବଡ଼ ହେଇ ଆମ ସମ୍ପର୍କ ବିଷୟରେ ଆମକୁ ପଚାରିବେ। ତାଙ୍କ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେବା ପାଇଁ ଆମ ପାଖରେ କିଛି ଭାଷା ବି ନଥିବ। ଠିକ କହିଛ ତମେ। ଆରେ ମୁଁ ତମ ହାତରେ ମିଛର ଶଙ୍ଖା ଆଉ ତମ ମଥାରେ ମିଛର ସିନ୍ଦୁର ଦେଇ ମୁଁ ତମକୁ ବାସ ଦେଇଦେବି। ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ଆଣି ମତେ ମୋ ମଥାରେ ପିଠେଇ ଦେଇ ମତେ ତମ ସ୍ତ୍ରୀ ସଜେଇ ଦିଅ। କାହିଁକି ନା ଏ ସଂସାର ସବୁ ବୋଝକୁ ମୋ ମୁଣ୍ଡରେ ବୋହିକି ମୁଁ ଚାଲିବି। ମୁଁ ହଉଛି ମା। ମୋ ପୁଅ ପାଇଁ ଦେବକୀ ହେଲେ ତମ ପୁଅ ପାଇଁ ମୁଁ ଯଶୋଦା ହେବି। ମୋ ପୁଅ ପାଇଁ କୁନ୍ତୀ ହେଲେ ତମ ପୁଅ ପାଇଁ ଗାନ୍ଧାରୀ ହେବି। ଆଉ ମୋ ପୁଅ ପାଇଁ ସୁମିତ୍ରା ହେଲେ ତମ ପୁଅ ପାଇଁ କୌଶଲ୍ୟା ହେବି। ଆଉ ତମର ପୁଅ, ତମର ଏଇ ପୁଅ ହେବ ଏ ଘରର ରାମଚନ୍ଦ୍ର। ଯେତେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଆସିଲେ ବି ମୁଁ ତା ପାଦରେ କଣ୍ଟା ଟିକେ ଫୁଟିବାକୁ ଦେବି, କେବେ ଫୁଟିବାକୁ ଦେବିନି। ଆଉ ହସ ଖୁସିରେ ଆମ ସଂସାରଟା ହସି ଉଠିବ। ଆଉ ମୁଁ କେବେ କହିବିନି ପୁଅ
करनी से कहानी काटा आछी सीना ठिकाना मिलूनी जदि बा मिलिला किमिति के जाने सिद्धरामी छा संपर्कामी माँ एठी साता हिले बाबा भी साता सिद्धरामी छा संपर्कामी माँ एठी साता हिले बाबा भी साता दुनिया कहिले कहूँ बड़ा कपिलाई जाऊँ दुनिया कहिले कहूँ बड़ा कपिलाई तथापि लाଗୁଛି ପୁଅ ଜନ୍ମ କରି ପାପ କରିଛି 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 समय जगते संसार सुखारी दुखारी चलती बाटो समय जगते संसार सुखारी दुखारी चलती बाटो सूर्य घड़ी बरसा आसुरी घड़ी बरसा कोई कोई
জন্ম করে বাপ করেছি